बाकू में सजाया जाता हूँ, धो धो के पिलाया जाता हूँ। कुरान था थो ॾे अल्लाह मुसलमाननि मूंसां हीअ तादी कई आहे, परांठे लाइ कोई तयारु कोन्हे को। कंहिं घर मां क़ुरान मजीद जो आवाज़ ॿुधण में थो अचे त मुसलमान पुछनि था, बाबा को सकरात में आहे छा जो क़ुरान था पढ़नि? का मोती या फोती थी वई आहे छा जो घर में क़ुरान पिया पढ़नि? क़ुरान वञी इन कम जी लाइ पहुतो आहे। असांजा हज़रत साईं बेग वारा रहमतुल्लाह अलैह, अल्लाह उन्हनि जी क़बर ते किरोड़ा रहमत मोकिले, फरमाईंदा क़ुरान मजीद एॾो यतीम थी वियो आहे जो मुसलमाननि जे घरनि मां क़ुरान मजीद हलियो वियो, मुसलमाननि जे ओताकुनि मां क़ुरान मजीद हलियो वियो, मुसलमाननि जे दुकाननि मां क़ुरान मजीद हलियो वियो, मुसलमाननि जे थाणे मां क़ुरान मजीद हलियो वियो, मुसलमाननि जे कोर्ट में क़ुरान खे जाइ कान्हे का, मुसलमाननि जे ज़मीन मां क़ुरान मजीद हलियो वियो। क़ुरान मजीद एॾो यतीम थी वियो आहे जो क़ुरान मजीद भॼी वञी पनाह वरिती आहे मस्जिद ऐं मदरसे में, पर मुसलमान राति ॾींहुं इन कोशिश में हूंदा त केॾी महिल थी हीअ मस्जिद वीरान थिए, केॾी महिल थो मदरसो बर्बाद थिए। मीटिंगूं पिया कंदा असांजे ॻोठ जा वॾेरा, असांजे कमेटी जा मेंबर त केॾी महिल हिन मौलवीअ खे कढूं, पघार बि असां था ॾियूंसि, मानी बि असां था ॾियूंसि, वरी जुमे जे ॾींहुं दड़का बि असांखे थो ॾिए। राति ॾींहुं इन फ़िक्र में हूंदा त हीउ मदरसो केॾी महिल थो बर्बाद थिए। राति ॾींहुं इन कोशिश में हूंदा त पेशमा बि असांखे अहिड़ो मिले जेको असांजी मर्ज़ी ते हले, असां उथारियूंसि विहारियूंसि। जीअं नौकर हूंदो आहे, मुलाज़िम हूंदो आहे, पेशमा अहिड़ो हुजे। असांजा वॾेरा, असांजा कमेटी जा मेंबर इन कोशिश में हूंदा, जंहिंजी घरवारी ते बि न हलंदी आहे उहो बि अचे पेशमाम ते हुकूमत हलाए। घर जेको मोचड़ा खाईंदो, दड़का अची पेशमाम खे ॾींदो त तूं सही ड्यूटी नथो करे। बाबा क़ुरान मजीद पढ़ो, क़ुरान जो अदब कयो। मथे में जो सूर पवंदो आहे त एस्प्रे जी गोली खाईंदा हो या ॿधंदा हो? ॿीहर तावीज़ बनाए मथे सां ॿधी छॾियो, पाण ई मथे जो सूर छॾे वेंदो। बुखार जो थींदो आहे त बुखार जी गोली खाइबी आहे या बांह सां ॿधबी आहे? खाइबी आहे न। ॿीहर ॿधी छॾियो तावीज़ बनाए बांह सां, पाण ई बुखार छॾे ईंदो। त यादि रखो मुसलमानो, क़ुरान मजीद ॿधण जे लाइ न आयो आहे, क़ुरान मजीद पढ़ण जे लाइ आयो आहे। क़ुरान मजीद पढ़ो, क़ुरान मजीद में शिफ़ा आहे। हाफ़िज़ ज़ुल्फ़कार अली नक्शबंदी ख़ुतबात फ़क़ीर में हिकिड़ो वाक़ियो बयानु कयो आहे। हिंदुस्तान में हिकिड़ो वज़ीर हुयो, ग़ैर मुस्लिम वाङियो हो, हुनखे कैंसर जी बीमारी थी। डॉक्टरनि लाइ इलाज करे छॾिसि त तुंहिंजो कोई इलाज न आहे। घर आयो वीचारो परेशान रोए पियो। घरवारी चयसि ख़ैर त आहे? चयईं बसि हाणे मां महिमान आहियां, इलाज मुंहिंजो ख़तमु थी वियो। डॉक्टरनि जवाबु ॾेई छॾियो आहे। माईअ चयसि घबरा न, मां तुंहिंजो इलाज कयां थी, पर हिन शर्त सां त ख़ुशि थी वञी त पोइ जीअं मां चवां ईअं कंदे। चयईं अहिड़ी बीमारी मां ख़ुशि थियां पोइ त जीअं चवंदी ईअं कंदुसि। उनजी घरवारी छा कयो जो 7 ॾींहं पाणी जो गिलास पड़ी करे पंहिंजे मुड़ुस खे सुबुह ऐं शाम पीआरई, चेकअप जो कराई त कैंसर जी बीमारी वई। घर आयो, घरवारी खे चई मुबारक हुजई, तुंहिंजी दवा लॻी वई, हाणे जेको मुतालबो करिणो अथई उहो मुतालबो कर, जेको अंगल करिणो अथई उहो अंगल कर। माई चयो मुंहिंजो मुतालबो आहे त पढ़ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। الله صلي الله عليه وسلم. مڙس چيو، هي ڪهڙو پئي مطالبو ڪرين؟ بنگلي جو مطالبو ڪر ته دهلي ۾ ڪروڙ جو بنگلو وٺي ڏئين، سون جو مطالبو ڪر ته مٿي کان وٺي پيرن تائين توکي سون سان ڀريان، لٽن ۽ ڪپڙن جو مطالبو ڪر ته توکي 50,000 لک لک جو وڳو وٺي ڏيان، هي ڪهڙو پئي مطالبو ڪرين؟ مائيء چيو، منهنجو مطالبو اهو ئي آ ته مسلمان ٿي. چيائين، ڀلا ان ۾ ڇا راز آ، ڇا حڪمت اهي؟ ته انهي مائي چيس، مان بچپن ۾ پرائمري اسڪول ۾ پڙهندي هيس، پوء مون سان هڪڙي مسلمان ڇوڪري به گڏ پڙهندي هئي، اها منهنجي سنگتياڻي ۽ سهيلي هئي. مان اها جو شام جو پنهنجي ماء وٽ قرآن مجيد پڙهندي هئي، مان به ان جي ڀرسان وڃي ويهندي هيس. منهنجو ذهن تمام گهڻو هيو. هوء جو پنهنجي امان کان سبق وٺندي هئي ته مان به بچپن ۾ قرآن مجيد جو ام سيپارو سڄو ياد ڪيو هو ۽ مان ان مائيء جي زبان مان اهي لفظ ٻڌا ها ته اسان جي سهڻي نبي آمنه جي لال مٺي نالي واري محمد مصطفيٰ صلّي اللّٰه عليه وسلّم فرمايو آ، سورة الفاتحة شفاء لڪل داء، سورة الحمد هر بيماري جي لاء شفا آهي. مان قرآن مجيد جي اها سورة الحمد پڙهي آ، الله توکي شفا ڏني آ. مسلمانن جو نبي به سچو، مسلمانن جو رب به سچو، مسلمانن جو قرآن به سچو. جلدي ڪر هل انهي محمد تي ڪلمو پڙهه ته هميشه ان جي غلامي ۾ زندگي گذاريون. ٻئي زال مڙس ڪلمو پڙهي مسلمان ٿيا. واڻيا به سمجهن ٿا ته قرآن مجيد ۾ شفا آهي، پر مسلمان چوي ٿو نه، ڀٽ شاهه تي جيڪا مٽي پئي آهي اها مٽي کائو ان ۾ شفا اٿو. غير مسلم به چون ٿا ته قرآن مجيد شفا وارو ڪتاب آ، پر مسلمان چوي ٿو نه، سائين انور شاهه جي درگاهه تي جيڪو کٻڙ بيٺو آ ان جا پن کائو ته مسئلا حل ٿي ويندو. يهودي نصارا به چون ٿا ته قرآن مجيد شفا وارو ڪتاب آ، پر اسان جو مسلمان چوي ٿو سائين سيدي موساوي تي وڃي رات رهندؤ ته توهان جا آپريشن ٿي ويندا. هي مسلمانن جو عقيدو. اڄ توهان کي وظيفو ڏسي ٿو وڃان ڇا ياد ڪندؤ؟ فجر جي آذان اچي ته بسترو ڇڏيو، مسجد ۾ اچو، وضو ڪري ٻه رڪعتون سنت پڙهي، 41 دفعا سورة الحمد، 42 دفعا درود شريف. گهڻا؟ 41 دفعا سورة الحمد، 42 دفعا درود شريف پڙهو، فجر جي سنت پڙهي پوء فرض وري پوء پڙهو. ان جو طريقو اهو آهي ته پهرين درود پاڪ پڙهبو، اللهم صل علي محمد وعلي آل محمد ڪما صليت علي ابراهيم وعلي آل ابراهيم انڪ حميد مجيد اللهم بارڪ علي محمد.